मालदा में बम बरामद। मतदान की पूर्व संध्या पर मालदा में बम हुआ बरामद। देखिए पूरी रिपोर्ट। मालदा के कलियाचक थाने के राजनगर मॉडल इलाके में कई बम बरामद किए। बम बरामदगी की घटना से कलियाचक के राजनगर बाजार इलाके में काफी उत्तेजना और दहशत मच गई। मालूम हो कि राजनगर बाजार समिति के एक खाली पड़े मकान में स्थानीय लोगों को बम मिले थे। ये खबर पता चलते ही इलाके में सनसनी फैल गई और दहशत फैल गई। सूचना मिलते ही कलियाचक थाने की बड़ी संख्या में पुलिस बल मौके पर पहुंची। सीआईडी बम निरोधक दस्ते को भी सूचना दी। सूचना मिलने पर बम निरोधक दस्ते के साथ दमकल की एक गाड़ी मौके पर पहुंची। इसके बाद बम निरोधक दस्ते के जवानों ने खाली पड़े घर से कुल 10 ताजा बम बरामद किए। बाद में बरामद बमों को एक सुनसान जगह पर ले जाकर विस्फोट कर दिया। हालांकि अभी तक पता नहीं चल पाया कि किसी ने उस जगह पर बम किस मकसद से जमा किया। बताया जा रहा है कि कलियाचक थाना पुलिस ने पूरे मामले की जांच शुरू कर दी है। ग्रामेर प्रतिनिधि আমাদের মডেল বাজার রাজনগর মডেল বাজার বলে কম্পিউটার পাসিং বহুত দিন থেকে ওই পার্টি অফিসটা বন্ধ ছিল। তার মানে ওখানে 10টা বম রেখে গেছে। হ্যাঁ, তো 10টা বম রেখেছে, সেটা স্যারকে ইনফরমেশন করেছে, তার জন্য স্যাররা এসেছিলো, ওখান থেকে বমটা উদ্ধার করে বমটা বাস্ট করেছে। কে বা কারা রেখেছে? এটা কারা রেখে গেছে সেগুলো আমি বলতে পারবো না, ঠিক আছে। এখন আর মধ্যে কার কি আছে না আছে, কার বিরক্ত লিয়ে আছে সেটা তো আমরা বলতে পারবো না। ওটা কি পরিত্যক্ত ঘর ছিল বাজার কমিটি? হ্যাঁ, পরিত্যক্ত না, বহুদিন পুরানো ঘর ছিল, ওটা কোনো বসবাস কোনো কিছু হচ্ছে না, কাঁচড়া পড়ে থাকে, ঠিক আছে। মানে বাজার কমিটি? হ্যাঁ, বাজার কমিটির অফিসটা। কিভাবে দেখতে পেলো যে বোমা জমে? কীভাবে দেখতে পেলো, কীভাবে ইনফরমেশন হলো সেটাও আমি বলতে পারবো না। আপনার নাম? আমার নাম মুক্তার শেখ।